ਸਖਰ ਦੇ ਸੀਨੀਅਰ ਸਾਫੀ जानमुनि महार जे कातलनि जी, कातलन जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ सियासी समाजी तनज़ीमनि साफ़ी बिरादरी पारां सीनियर साफ़ी गुलम पहावर अब्दुल ग़फ़ार मलिक गुलाम कंबर बुआड़ मुज़्फर हुसैन चारण ज़हूर गुल डेर सुमायत साफ़ी सियासी समाज जॻवाणनि हिकु वॾी एतिजाजी रैली बेनजी चौक खां कढी जेका पैदल मार्च कंदे नेशनल प्रेस क्लब अॻियां पहुती जिते साफ़नि सियासी समाज जगवाणनि मुज़ाहिरो करे धरणो हणी वेही रहिया उन मौक़े ते अॻुवाणनि ख़िताबु कंदे चयो टे ॾींहं गुज़रण बावजूदु सखर पुलिस शहीद कयल जानमन महाराष्ट्र जे कातिल गिरफ़्तार न करे सघी आहे ऐं सहुलियतार गिरफ़्तार न करे सघिया आहिनि जॾहिं त सखर एस एस पी जानमन महार जो खून लोहणु चाहे थो ऐं असां हुननि खे ॿुधाइणु चाहियूं था त जेकॾहिं ॿिनि ॾींहंनि अंदरि शहीद जानमन महार सीनियर साफ़ जा कातिल गिरफ़्तार न कया विया त उाड़ो शहर में शटरमंदि हड़ताल कई वेंदी ग़ुलाम कंबर बुहड़ इबरत न्यूज़ उॿाड़ो